आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गुजरात च 5800 करोड़ रपें दी विकास परियोजनाएं दी शुरुआत कीती। प्रधानमंत्री होर कर्तव्य पथ पर मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त अमृत कलश यात्रा दे समापन समारोह च कल शामिल होङन। आबकारी घोटाले आह्ले मामले च सुप्रीम कोर्ट नै दिल्ली दे साबका उप मुक्खमंत्री मनीष सिसोदिया हुंदी जमानत याचिका खारिज करी दित्ती ऐ। मध्य प्रदेश दे इक गै गेड़ च होने आह्ले ते छत्तीसगढ़ विधानसभा चुनां दे दूए चरण आस्तै नामांकन भरने दा अज्ज खीरी दिन हा। ते राजस्थान विधानसभा दी सब्भनें सीटें आस्तै अधिसूचना जारी होने कन्नै गै अज्जै थमां नामांकन प्रक्रिया शुरू होई। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार मुल्ख गी 2047 तगर हर खेतर च विकसित राष्ट्र बनाने आस्तै अमृत काल च लगातार कम्म करा करदी ऐ। प्रधानमंत्री अज्ज महसाणा जिले दे ढोबाड च 5900 करोड़ रपें सोआं ज्यादा दी नेकां विकास परियोजनाएं दा नींह पत्थर ते उद्घाटन करने मगरा जनसभा गी संबोधित करा'रदे हे। श्री मोदी होरें आखेआ जे भारत च तेजिया कन्नै विकास ते दुनिया भरै च इसदी सराहना दे मूल च बहुमत आह्ली स्थिर सरकार ऐ। प्रधानमंत्री होरें गलाया जे अज्ज जिन्ने बुनियादी ढांचे जां परियोजनाएं दा उद्घाटन कीता गेआ ऐ, उसदे कन्नै उत्तरी गुजरात च ना छड़ा संपर्क व्यवस्था मजबूत होग ते सैलसफा गी बढ़ावा थ्होग, सगुआं इसदे कन्नै समृद्धि ते लोकें च खुशहाली बी औग। उनें आखेआ जे सरकार हून सौर ऊर्जा स्रोतें दा विकास करा'रदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे उत्तरी गुजरात हर हाइड्रोजन दे खेतर च म्हत्तवै आह्ली भूमिका निभाग। उनें गलाया जे कुदरती संसाधनें दी कमी कन्नै ग्रस्त उत्तरी गुजरात सौका प्रभावत खेतर हा, अज्ज ओह् कृषि समृद्ध ते औद्योगिक तौर पर विकसित खेतर बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार नै इस खेतर च हर घर पानी, बिजली सने सब्बै बुनियादी स्हूलतां यकीनी कीतियां न ते हून करसान ते पशु पालकें दी आमदनी बधाने आस्तै डेयरी ते राई-बाई कन्नै जुड़े दे खेतरें गी मजबूत बनाने पर लगातार कम्म करा'रदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पिछले दो द्हाकें दौरान सरकार नै गुजरात च ग्रामीण सतह पर 800 थमां मतियां डेयरियां कायम कीतियां न। रेल, शिड़क, पीने आह्ला पानी ते सिंचाई खेतर दी परियोजनाएं कन्नै उत्तरी ते मध्य गुजरात दे सत्त जिलें गी फायदा होग। इसदे थमां पैह्ले अज्ज दिनै च प्रधानमंत्री होरें अंबाजी च देवी अंबा मंदर च प्रार्थना ते आरती बी कीती। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें गैर कानूनी कारोबार ते तस्करी दे खतरे कन्नै निब्बड़ने आस्तै अंतर सरकारी सैह्योग दा आह्वान कीता ऐ। अज्ज नमीं दिल्ली च प्रवर्तन मामले च सैह्योग पर वैश्विक सम्मेलन गी संबोधित करदे होई वित्त मंत्री होरें आखेआ जे चुनौतिएं कन्नै निब्बड़ने आस्तै वैश्विक नेटवर्किंग, कार्रवाई योग्य सूचना गी सांझा करना ते बेहतरीन प्रणालिएं दे आदान प्रदान गी बढ़ावा दित्ता जाना चाहिदा। उनें आखेआ जे गैर कानूनी कारोबार सरबंधी नेटवर्क दे पिच्छे दी सोच कन्नै असेंगी निब्बड़ने दी लोड़ ऐ। गैर कानूनी बपार कन्नै निब्बड़ने दे तौर तरीकें बारै गल्ल करदे होई श्रीमती निर्मला सीतारमण होरें आखेआ जे सब्भनें मुल्खें गी विधायी ते प्रक्रियात्मक गैंह पुट्टनियां लोड़चदियां न। उनें गलाया जे अवैध कारोबार कन्नै निब्बड़ने आस्तै रोकथाम ते निवारण दो प्रमुख थम्म न। वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी होरें आखेआ जे प्रवर्तन मामले च नीतियां बनाने दी लोड़ ऐ जेह्ड़ियां भारत दी जी20 अध्यक्षता दे नजरिये कन्नै वैश्विक समुदाय गी बी शामिल करी सकै। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे शिक्षा समाज च बदलाव आह्नने दा सब्भनें थमां मता असरदार ते स्थायी माध्यम ऐ। गुवाहाटी च अज्ज प्रोफेसर, विद्यार्थिएं ते कपा विश्वविद्यालय दे कर्मचारिएं कन्नै गल्लबात करदे होई उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे शिक्षा समाज दी फर्कोफर्की ते नाबराबरी गी दूर करने दा इकलौता माध्यम ऐ। उनें आखेआ जे शैक्षणिक संस्थानें गी बदलाव आह्नने आस्तै म्हत्तवै आह्ली भूमिका निभानी चाहिदी। उनें गलाया जे मेयारी शिक्षा कन्नै देसै दी नियति गी बदलेआ जाई सकदा ऐ। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे सरकार सेह्त ढांचे दा विस्तार करा'रदी ऐ, दवाइयें दी रिवायती पद्धति गी बढ़ावा देआ'रदी ऐ ते सब्भनें लेई किफायती सेह्त दिक्खभाल यकीनी बना'रदी ऐ। डाक्टर मांडविया होरें अज्ज नमीं दिल्ली च दक्खन पूर्व एशिया इलाकाई दफ्तर लेई विश्व सेह्त संगठन दी क्षेत्रीय कमेटी दे 76वें इजलास गी संबोधित करदे होई एह् गल्ल आखी। उनें समग्र ते व्यापक रौं अपनांदे होई सब्भनें लेई सेह्त दिक्खभाल दे लक्ष्य गी हासल करने दी दिशा च भारत दे जतनें दा जिक्र कीता। सेहत मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आक्खेआ जे भारत आयुष्मान भारत योजना ते आरोग्य केंद्र दी मदद कन्नै समाज दे हर वर्ग, हर इलाके तोड़ी पुज्जा करदा ऐ। उनें इब्बी आक्खेआ जे हुनै तोड़ी 21 करोड़ 10 लक्ख शा मते लोक आयुष्मान भारत योजना ते आरोग्य केंद्रें कन्नै जुड़ी चुके दे न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल कर्तव्य पथ पर मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त अमृत कलश यात्रा दे समापन समारोह च शामल होङन। एह् कार्यक्रम आजादी का अमृत महोत्सव दे समापन दे सिलसिले च कीता जा'रदा ऐ। मेरी माटी मेरा देश अभियान देसै लेई अपनी जिंदू दा बलिदान देने आह्ले वीरें ते वीरांगनाएं लेई श्रद्धांजलि स्वरूप ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस कार्यक्रम दौरान अमृत वाटिका ते अमृत महोत्सव स्मारक दा उद्घाटन करङन। ओह् मुल्ख भरै च इस कार्यक्रम च शामल होने लेई औने आह्ले ज्हारां अमृत कलश यात्रिएं गी संबोधित बी करङन। प्रधानमंत्री होर इस मौके देसै दे नौजवानें लेई मेरा युवा भारत मंच दी बी शुरुआत करङन। मेरी माटी मेरा देश अभियान गी मुल्ख भरै च बड़ी मती कामयाबी ते लोकप्रियता हासल होई। 36 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च 2,30,000 कोला मते शिलाफलकम त्यार कीते गे। इस अभियान दे समर्थन च पंच प्रण गी दर्शाने आह्ली लगभग 4 करोड़ सैल्फियां सोशल मीडिया पर अपलोड बी कीतियां गेइयां। इस अभियान तैह्त मुल्ख भरै च 2 लक्ख वीरें दे वंदन दा कार्यक्रम बी आयोजित कीता गेआ। मेरी माटी मेरा देश कार्यक्रम दे समापन समारोह च हिस्सा लैने लेई देसै दे सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रतिनिधि राश्ट्री राजधानी दिल्ली पुज्जी चुके दे न। संस्कृति मंत्रालय नै दस्सेआ जे एह् लोक कल्लै थमां गै बस्सें, रेलगड्डियें ते होरनें जरियें राएं दिल्ली पुज्जना शुरू होई गेदे न। इस मौके ओह् इक विशेष यात्रा च शामल होङन, जेह्ड़ी देसै दी बन्न-सबन्नता, अनेकता च एकता ते इकजुटता दा प्रतीक होग। इस मौके सांस्कृतिक कार्यक्रम, गीत संगीत ते होरनें गतिविधियां बी इस यादगारी आयोजन दा हिस्सा होङन, जेह्ड़े एक भारत श्रेष्ठ भारत गी जींदी मिसाल कर्तव्य पथ पर पेश करङन। मेरी माटी मेरा देश अभियान दे समापन समारोह दे सिलसिले च अज्ज ते कल 30 ते 31 अक्तूबर गी कर्तव्य पथ पर इक शानदार नजारे दिक्खने ते एह्दे साक्षी बनने लेई त्यार ऐ। इस समारोह दे सिलसिले च कड्डी जाने आह्ली कलश यात्रा च शामल होने आह्ले कलश यात्री विशेष लाब्बें च होङन ते हर राज्य दे सांस्कृतिक कार्यक्रम भारत दी सांस्कृतिक बन्न-सबन्नता दी झलक पेश करङन। उत्थै पुज्जने ते पुज्जे दे कलश यात्री गुड़गांव ते धनचिरी कैंप च ते राधा स्वामी सत्संग व्यास कैंप च दिल्ली च ठैहरे दे न। एह् कार्यक्रम बडलै 10 बजे शुरू होइयै संञा चिरें तगर जारी रौह्ग। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त नमीं दिल्ली दे कर्तव्य पथ पर देसै दे कोने-कोने थमां आई दी मिट्टी गी इक बड्डे अमृत कलश च रलाई दित्ता ऐ। श्री ठाकुर होरें आखेआ जे देसै दे युवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे एक भारत श्रेष्ठ भारत दे नजरिये मूजब कम्म करा करदे न। उनें आखेआ जे ओह् अपनी मिट्टी कन्नै जुड़े दे रौह्ने, शहीदें गी चेता करने ते भारत गी इक विकसित राष्ट्र बनाने दा संकल्प बी लै करदे न। जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ते मच्छी पालन, पशु पालन ते डेयरी मैह्कमे दे मंत्री परशोत्तम रूपाला होरें बी इस अमृत कलश च मिट्टी पाई। मुल्ख भरै च अज्जै थमां लेइयै 5 नवंबर तगर सतर्कता जागरूकता सप्ताह मनाया जा'रदा ऐ। इस ब'रे इस सप्ताह दा विशे सार ऐ भ्रष्टाचार गी ना आखो ते राष्ट्र दे प्रति समर्पित रवो। इस हफ्ते दौरान गै 31 अक्तूबर गी सरदार वल्लभ भाई पटेल हुंदा जन्म ध्याड़ा बी मनाया जाग। इस सरबंधै च अज्ज बक्ख-बक्ख दफ्तरें ते मैह्कमें च देसै दी अखंडता दी सगंध चुक्की गेई। आकाशवाणी दे परिसर च बी अधिकारिएं ते होरनें मुलाजमें गी इक सगंध दोआई गेई। एह् हफ्ता नागरिकें दी हिस्सेदारी दे राएं सार्वजनिक जीवन च अखंडता ते सच्चाई प्रति निश्ठा गी बढ़ावा देने दी वचनबद्धता गी समर्थन दिंदा ऐ। एह् हफ्ता भ्रष्टाचार खलाफ केंद्रीय सतर्कता आयोग दी जन भागीदारी आह्ली पैह्लकदमिएं चा इक ऐ। एह्दा मकसद शासन ते जन प्रशासन च नैतिक ते पारदर्शी प्रति संवेदनशीलता आह्नना ऐ। सतर्कता जागरूकता सप्ताह दे मौके पर अज्ज सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान सरबंधत अधिकारिएं, विशेष सुरक्षा बलें दे कर्मिएं, राजभवन दे अमले ते प्रशासनिक सचिवें ते डिप्टी कमिशनरें गी बी वर्चुअल तरीके राएं देसै दी अखंडता दी सगंध चकाई गेई। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अखंडता सगंध पढ़ी ते अधिकारिएं ते अमले गी एह् सगंध चुकाई। सिन्हा होरें आक्खेआ जे असें सब्बनें गी किट्ठे रलियै भ्रष्टाचार दा मुकाबला करना होग, कीजे भ्रष्टाचार पूरे समाज दी तरक्की च रुकावट पांदा ऐ। उनें आक्खेआ जे जम्मू कश्मीर गी भ्रष्टाचार मुक्त बनाना उंदा मिशन ऐ। एलजी होरें सब्बनें संगठनें च सार्वजनिक सेवाएं दी दस्तयाबी च सुधार लेई पुट्टी गेदी गैंह पर लोऽ पाई ते आक्खेआ जे एह्दे कन्नै प्रदेश च सुशासन लेई बत्त पदरी होग। उनें आक्खेआ जे बेहतर भविक्ख लेई सार्वजनिक जीवन च दक्षता ते पारदर्शता दे लक्ष्य हासल करने लेई अपनी वचनबद्धता गी पक्का करने गी बी एह् बड़ा बड्डा मौका ऐ। प्रदेश दी सरकार 3 अक्तूबर थमां 5 नवंबर तगर सतर्कता जागरूकता हफ्ता मना करदी ऐ। जम्मू कश्मीर दे रामबन जिले च बी अज्ज उत्थुआं दे जिला विकास कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें जिला प्रशासन परिसर च मौजूद कर्मचारियें गी अखंडता सगंध दोआई। इस मौके पर गल्ल करदे होई डीसी होरें जानकारी दित्ती जे सतर्कता जागरूकता हफ्ते दौरान आम जनता गी जागरूक बनाने लेई 15 बक्ख-बक्ख गतिविधियें दा सरिस्ता कीता जाग, तां जे जिले च भ्रष्टाचार गी भलेआं खत्म करने दे लक्ष्य गी हासल कीता जाई सकै। उनें दस्सेआ जे इस हफ्ते दौरान लोकें गी भ्रष्टाचार करी समाज ते मुल्खै गी पुज्जने आले नुकसान बारै जागरूक कीता जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। सुप्रीम कोर्ट नै दिल्ली आबकारी घोटाले च आम आदमी पार्टी दे नेता ते दिल्ली दे साबका उपमुक्खमंत्री मनीष सिसोदिया दी जमानत याचिका खारिज करी दित्ती ऐ। 17 अक्तूबर तगर फैसले दी सुरक्षित रक्खने आली न्यायाधीश संजीव खन्ना ते एस वी एन भट्टी हुंदी खंडपीठ नै एह् फैसला सनाया। एह् मामला आबकारी नीति च भ्रष्टाचार ते रपे पैसें दे हेरफेर कन्नै जुड़े दा ऐ। श्री सिसोदिया होरें गी इस घोटाले च उंदी कथित भूमिका आस्तै 26 फरवरी गी केंद्रीय जांच एजेंसी सीबीआई नै गिरफ्तार कीता हा। अदूं थमां ओह् हिरासत च न। सिसोदिया होरें 28 फरवरी गी दिल्ली कैबिनेट थमां इस्तीफा देई दित्ता हा। मध्य प्रदेश च इक गेड़ ते छत्तीसगढ़ विधानसभा चुनां दे दूए गेड़ आस्तै नामांकन भरने दा अज्ज खीरी दिन हा। मध्य प्रदेश दी सब्बनें 230 विधानसभा सीटें ते छत्तीसगढ़ दी 90 सोआं 70 सीटें आस्तै भरे गेदे नामांकन पत्रें दी जांच कल कीती जाग। 2 नवंबर तगर नां वापस लैते जाई सकदे न। दौनें राज्यें च मतदान 17 नवंबर गी करोआया जाना ऐ। राजस्थान विधानसभा दी सब्बनें 200 सीटें पर अज्ज अधिसूचना जारी होने दे कन्नै गै नामांकन भरने दी प्रक्रिया शुरू होई गेई ऐ। 6 नवंबर तगर पर्चे भरे जाई सकदे न। 7 नवंबर गी नामांकन पत्रें दी जांच कीती जाग। नां वापस लैने दी खीरी तरीक 9 नवंबर ऐ। नामांकन पत्र भरने दी पूरी प्रक्रिया दी वीडियोग्राफी बी कीती जाग। आकाशवाणी दा समाचार सेवा प्रभाग अपने हफ्तावार लाइव फोन इन कार्यक्रम पब्लिक स्पीक च अज्ज रातीं 9:30 बजे जल संरक्षण इक बेहतर भविक्ख लेई जल बचत विशे पर विशेष चर्चा प्रसारित करोग। चर्चा च राष्ट्रीय जल मिशन दिएं निदेशक अर्चना वर्मा ते राष्ट्रीय स्वच्छ गंगा मिशन जल शक्ति मंत्रालय दे महानिदेशक जी अशोक कुमार होर श्रोताएं आसेआ पुच्छे जाने आले सोआलें दा परता देङन। सोआल पुच्छने लेई श्रोता इनें टेलीफोन नंबरें पर फोन करी सकदे न। नंबर न 01123717106 ते दूआ नंबर ऐ 01123314444। इसदे अलावा व्हाट्सएप नंबर 9289094044 पर बी सोआल पुच्छे जाई सकदे न। एह् कार्यक्रम आकाशवाणी गोल्ड ते बाद्दू मीटरें पर सुनेआ जाई सकदा ऐ। दक्खनी कश्मीर दे पुलवामा जिले च आतंकवादिएं इक मजदूर दी गोली मारियै हत्या करी दित्ती ऐ। पुलसै मूजब अज्ज दपैह्री लै जिसलै जे तुमची नौपोरा इलाके च किश बेपंछानू आतंकवादिएं उत्तर प्रदेश दे रौह्ने आले मुकेश पर हमला कीता, जेह्दे करी ओह् गंभीर तौर पर घायल होई गेआ ते मगरा जख्में दी तान नेईं जरदे उन्नै दम त्रोड़ी दित्ता। हमले दे फौरन मगरा सुरक्षाबलें इलाके दी घेराबंदी करी लैती ते हमलावर आतंकवादी गी फगड़ने लेई इलाके दी तुपाई अभियान शुरू करी दित्ता। खीरी जानकारी थ्होने तगर आतंकवादिएं गी फगड़ेआ नेईं जाई सके दा हा ते तुपाई अभियान जारी हा। जम्मू कश्मीर पुलस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें अज्ज आखेआ जे पुलस चीजें गी हल्के च नेईं लै करदी ऐ ते उसी सौह्गा सतर्क रौह्ना लोड़चदा ऐ, कीजे खतरे अजें बी बने दे न। ओह् श्रीनगर दे ईदगाह इलाके च कल पुलस दे इक अधिकारी पर होए दे हमले बारै बोला'रदे हे। जीवान श्रीनगर च पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई डीजीपी होरें आखेआ जे जख्मी होए दे अधिकारी दा इलाज चला'रदा ऐ ते ओह् हून बल्लें-बल्लें ठीक होआ करदे न। एह्दे शा पैह्ले डीजीपी होरें समर्थ निर्माण सरबंधी अभियान तैह्त 43 पुलस थानें गी लेई भलेआं अज्जै कल्लै दिएं तकनीकें आह्ली 116 गड्डिएं गी शुरू करोआया। उनें दस्सेआ जे इनें गड्डिएं गी 43 थानें च तैनात कीता जाग ते इंदा मकसद सरबंधत इलाके गी आतंकवाद मुक्त बनाना ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर गुजरात च 5800 करोड़ रपेऽ दी विकास परियोजनाएं दी शुरुआत कीती। प्रधानमंत्री होर कल कर्तव्य पथ पर मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त अमृत कलश यात्रा दे समापन समारोह च शामिल होङन। आबकारी घोटाले आह्ले मामले च सुप्रीम कोर्ट नै दिल्ली दे साबका उप मुक्खमंत्री मनीष सिसोदिया हुंदी जमानत याचिका खारिज करी दित्ती। मध्य प्रदेश दे इक गै गेड़ च होने आले ते छत्तीसगढ़ विधानसभा चुनां दे दुए चरण आस्तै नामांकन भरने दा अज्ज खीरी दिन। ते राजस्थान विधानसभा दी सब्बनें सीटें आस्तै अधिसूचना जारी होने कन्नै गै अज्जै थमां नामांकन प्रक्रिया शुरू होई। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।